कैसे लगिस पिक्चर? ताबड़तोड़ फाड़ दे पूरा पिक्चर ह। अच्छा। देखे ला। अच्छा, तो पिक्चर देखा? हाँ। अच्छा। सस्पेंस हे, हर मोमेंट में सस्पेंस मिलत रहिस हे। कई गजब हे भाई। अउ पिक्चर ह कहिबे त हीरोइन में छुटा हे भाई। जम्मो संगवारी मन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़, मोर जोहार मितान चैनल में स्वागत हे, welcome. तो संगवारी हो, आज आए हन हमर धर्म नगरी कवर्धा में, जिहाँ संगवारी हो, माँ भुवनेश्वरी टाकीज हे। तो वहाँ आए हन संगवारी हो, हमर अमलेश भैया के जो भुइयां फिल्म लगे, तो यहाँ के पब्लिक रिस्पॉन्स ला देखे बर आए हन संगवारी हो। तो चलो संगवारी हो, जो पब्लिक मन देख के निकलत हे, ओकर मन से जानकारी लेबो, तो बने रहो संगवारी हो। तो चलो यहाँ के पब्लिक के रिव्यू ला दिखाते हैं। Welcome हे भैया। तो भैया, आप मन पिक्चर ला देख के निकलत हव, कैसे लगत हे? बढ़िया लगत हे। बने लगत हे? बढ़िया लगत हे, हाँ। ओते का मतलब का स्थिति हे, मतलब कैसे टाइप के पिक्चर हे, का मतलब स्टोरी हे? तो चलो आओ भैया मन से पूछथन भाई। रुक ना, रुक ना। अच्छा लगिस भाई, अच्छा लगिस। सबसे पहले हमर जोहार मितान में स्वागत हे, welcome हे भैया। Welcome, welcome. तो पिक्चर में का चीज बताए, का स्टोरी हे? लव स्टोरी हे अउ कुछ नहीं हे। कुछ नहीं, अच्छा। तो देख सकथव संगवारी हो, जोरदार भीड़ चलत हे अभी अमलेश भैया के गुइयां फिल्म वाला। तो देख सकथव यहाँ बहुत ज्यादा भीड़ आथे, तो इंखर मन से पूछथन, अउ ए डहर पूछथन। तो देख ले भैया मन, देख के। का हो गया? तो भैया, आप मन कहाँ से हो? यही कवर्धा से यार। यही। तो पिक्चर कैसे लगिस हे? बढ़िया यार, बहुत अच्छा हे। का स्टोरी हे, कैसे टाइप स्टोरी हे हमर अमलेश भैया? स्टोरी में अच्छा सस्पेंस हे, हर मोमेंट में सस्पेंस मिलत रहिस हे। अच्छा। हाँ, बढ़िया लगिस। कौन सा गाना अच्छा लगिस आप मन ला? गाना तो सबो बढ़िया हे। अच्छा। गाने के वाली में। कैरेक्टर का अच्छा निभाए हे रोल ला? कैरेक्टर बढ़िया हे अमलेश भैया के। हाँ। अउ साहू भैया के कैरेक्टर भी बढ़िया हे। अभी लास्ट में सेकंड पार्ट में देखबो कैसे हे तेन ला। बहुत बेहतरीन लगे। एकदम बेहतरीन हे, बढ़िया हे। का ठीक डायलॉग लोग सुना सकते हो? डायलॉग तो बहुत अच्छा अच्छा हे यार। तो का ठीक जो सुना सकते हो आप मन देखे हो? डायलॉग हे, अमलेश भैया ला बोले रहिस हे ना, तेन डायलॉग बढ़िया हे। रुद्रा भैया, काड़ी असन तोर हाथ अउ अगरबत्ती असन तोर पैर, ऐसे के ना, अउ साउथ के हीरो असन तो हे, तोर एटीट्यूड ऐसे बोले ना, तेन जबरदस्त लगिस। हाँ। बहुत बहुत धन्यवाद भैया। तो चलो यहाँ से आओ, देख सकते हो यहाँ पूरा बहुत ज्यादा भीड़ चलत संगवारी हो। अभी भी मतलब आत हे अउ जात हे, दोनों तरफ होवत हे। तो कैसे लगिस भैया? एकदम मस्त बवाल। तगड़ा। तगड़ा। तो देख सकते हो यहाँ महिला भी आए संगवारी हो। कैसे लगिस भैया? अरे पूरा फाल्ट हे भाई। अच्छा चलो ठीक हे। तो देख सकते हो यहाँ पूरा खचाखच भीड़ चलत संगवारी हो। तो भैया कहाँ से हो? अरे यार, कहाँ से हो? पिक्चर कैसे लगिस भैया? बढ़िया लगिस भाई, बढ़िया लगिस, एक नंबर लगिस, बढ़िया लगिस। 2 मिनट रुक के बता दो। नहीं, वो डबल हो रहा। मैं यहाँ बोड़ला से आया। अच्छा, ओतेक दूर से आया हो तो कोई खास रहिस तबे आया ना पिक्चर में? हाँ, खास रहिस यार तबे तो आया, लेकिन देखे के बाद तो अच्छा लगिस। डायलॉग सुना दो, का ठीक जो। और डायलॉग ना, मतलब, ये नहीं कर यार, मैं कैसे लगिस भैया? अरे, कई गजब हे भाई। अउ पिक्चर ह कहिबे त हीरोइन में छुटा हे भाई, अउ बाकी सब ह तो पूरा फ्लॉप हे, अउ मजा नहीं हे बाकी। हाँ, हाँ, लेकिन पिक्चर ह एकदम पिक्चर डौकी लइका सब आके देख सकत हे। अच्छा। हाँ। तो देख सकते हो संगवारी, कहाँ से हो भैया? मैं राजा। देख सकते हो संगवारी हो, अतका भीड़ हो गई हे, गाड़ी भी निकलना मुश्किल हो गया, बहुत ज्यादा अभी भी टिकट कटवात भाई मन ह, देख सकते हो लाइन लगे लगे हे, तो उती गाड़ी भी निकालत हे वो साइड से, अउ इती अभी फिर 3 बजे वाले गेट खुलने वाला हे, अभी खुले नहीं हे संगवारी हो, बहुत ज्यादा भीड़ चलत हे हमर धर्म नगरी कवर्धा में, तो बने रहो, आप मन ला माहौल ला देखाथन, बहुत मजा आई संगवारी हो। कवर्धा के। अच्छा, तो पिक्चर देखे हो अभी? चालू तो कर ले भाई। चालू हे? पिक्चर देखे ना मैं। हाँ, हाँ। ठीक हे, पिक्चर ऐसे रहे के ला, लेकिन ना, वो जब सब चीज ला पूरा घुमा फिरा दे, दूसरा पार्ट में देखना बोलत हे। अच्छा, दूसरा पार्ट? पहला पार्ट हे भाई, दूसरा पार्ट आही तब समझ में आही। तो अभी पहला पार्ट कैसे लगिस? चलो। पहला पार्ट ठीक हे, वैसे ठीक हे। अच्छा। बहुत अच्छा हे। अच्छा, मजा आइस कि नहीं आइस? मजा आइस हे, फुल मजा आइस। तो आप मन कहाँ से हो बाबा? हाँ? हाँ? बहुत से आए हैं। कौन गांव से? मारपा से। अच्छा, तो कहाँ रहे? ये देखे ला। अच्छा, तो पिक्चर देखा? हाँ। अच्छा। हाँ। तो के दिन हो गए पिक्चर देखा? अरे आज भर आ रहे हैं। अच्छा, तो कैसे लगिस आज के पिक्चर? बने हे, बने हे। तो बोल के काकर डायलॉग अच्छा लगिस हे? अब वो समझ नहीं ना। अच्छा, हाँ। तो बोले ओकर कौन हीरो हे? नहीं जाना भाई हीरो वाला। अच्छा, अच्छा। तो भैरा काका जानता नहीं? नहीं। अच्छा। तो चलो, चलो, बहुत बढ़िया। तो देख सकत हो संगवारी हो, का बताओ, भीड़ के वजह से बनाते भी नहीं बनाते हैं। हाँ भैया। जोहार मितान बाजगुड़ा। एकदम मस्त है। सबसे पहले मैं जोहार मितान चैनल में स्वागत है। स्वागत है, स्वागत है। तो कैसे लगी पिक्चर? ताबड़तोड़ फाड़ दे पूरा पिक्चर हे। अच्छा। हो। तो अउ आगे बनाही ते कैसे रही? आबो ना दूसरा बार। तो अब एक आध डायलॉग ला सुना दो। अरे। रुद्रा के सुना दो, हाँ? रुद्रा के। रुद्रा के? हाँ। अरे आप मन कहाँ से हो भैया? हाँ भैया, मैं मन्ना वेदी से। बेहतरीन मस्त पिक्चर अमलेश भैया के, जबरदस्त मजा आ गया पिक्चर में। एकर पार्ट 2 आई अभी होय का फाइनल है। तो संगवारी हो, ये रहिस हे गुइयां पिक्चर के जो फिल्म के पब्लिक रिस्पांस, तो ये हमर धर्म नगरी कवर्धा के रहिस संगवारी हो। तो संगवारी हो, आज के पब्लिक रिव्यू कैसे लगिस, कमेंट सेक्शन में बताय ला झन भुलाव। और संगवारी हो, जेन जेन पिक्चर देख चुके हे, कैसे लगिस पिक्चर ह, कमेंट सेक्शन में बताय ला झन भुलाव। और जेन नहीं देखे, तेन अपन अपन नजदीक के सिनेमा घर में जाओ, देखो, देखो संगवारी हो, खूब मजे लो, काफी ताबड़तोड़ फिल्म हे संगवारी। तो बने रहो हमर जोहार मितान में संगवारी हो। जय जोहार, जय छत्तीसगढ़, राम राम।